जोहार सबके के। तो आज हम बागडोगरा एयरपोर्ट के सामने हम जितना भी आदिवासी लोहागढ़, पानीघाटा और गाड़ीघोड़ा, लमजुंग से जितना भी हमें आदिवासी बहन जमा हुई। तो आज सुश्री ममता बनर्जी हमारे माझे आवत है, तो हमें ये स्वागत करे के लिए हम यहाँ पे उपस्थित आए हैं। तो हमें एखन हमार आदिवासी महासंघ के कार्यकर्ता से कुछ हमें कुछ बातचीत करो। तो हमें बात करें जाती श्री सत्या का से। तो कुछ पहले आजकल हमें यहाँ उपस्थित आए। आयज एक्चुअली हमरे पर हमेशा कर नियर आदिवासी महासंघ, जेकर नाम आगे दार्जिलिंग आदिवासी महासभा रहे, एखन नाम परिवर्तन 2018 में होला और आदिवासी महासंघ के। और आदिवासी महासंघ कर बैनर में हमरे पर हमेशा माननीय मुख्यमंत्री जब जब उत्तर बंगाल आवेला या फिर हिल में आवेला, तब तब हमरे स्वागत करीला। तो आज भी वो है क्रमिक में हमरे मन आज बागडोगरा एयरपोर्ट के सामने जमा हुई। हमरे मन आज बहुत कमती संख्या में आई, लेकिन फिर भी हमरे मन अपन क्रम के जारी रखते हुए आज स्वागत कर रहे हैं। तो कितना बजे आए को है हमारे? वो तो विशेष हमरे मन के पता न के, लेकिन शायद 2:40 या 3 बजे का फ्लाइट है। उसके बाद में ये रास्ता गुजरी से फिर हमरे मन अभिवादन कर और अपने हमरे मन कर कुछ डिमांड मन है, सपोर्ट में हमरे मन डेपुटेशन मन के। तो यहाँ सब जितना जमा हुए हैं, उनसे कहाँ कहाँ से आए थे? यहाँ मिरिक और खरसांग ब्लॉक कर लोहागढ़, पानीघाटा, पानी कुमारी, लोंगडिंग, गाड़ीघोड़ा, मेरेनबारी और दोसर इलाका से आए हैं। ठीक है, ठीक। दर्शक, देख लेवा, हमारा यहाँ बागडोगरा एयरपोर्ट में हमारा आदिवासी बहन इतना जमा हुए हैं। ममता बनर्जी यहाँ हमारे माझे आओ थे, इसलिए स्वागत करेंगे। कुछ मन का डिमांड है, ममता बनर्जी वो पूरा करो। तो हमें एखन सेक्रेटरी आदिवासी महासंघ कर ओकर से हमें कुछ बातचीत करत है, कोनो सुझाव दे या बताए। आज आपका इंट्रोड्यूस दीजिए। मैं, मोर नाम है एन.एम. बेहरा। मैं लोहागढ़ का रहने वाला है और आदिवासी महासंघ का सेंट्रल कमेटी का मैं सेक्रेटरी। तो आज यहाँ आकर हमार मूल उद्देश्य है और हमने मन ममता बनर्जी से हमने मन कर कि अर्जी जताइला जे हमने मन के जल्द से जल्द सातवीं भाषा कर मान्यता मिलो, जेकर से हमने मन कर आदिवासी कर उत्थान हो। और हमने मने चाहिला दीदी से जे सातवीं भाषा कर मान्यता कर साथ साथ हमने उनका सातवीं भाषा जे एकेडमी कर भी गठन कर, जेकर से हमार जितना भी पिछड़ल जाए जे हमने मन आही आदिवासी समाज, हमार छुआपुता मने आदिवासी से सातवीं भाषा से पाठन और पाठन करे सक पाए। तो आज कर हमार मूल उद्देश्य वो है कि जे दीदी के हमने मने अपन मेमोरेंडम दो। तो धन्यवाद सेक्रेटरी आदिवासी महासंघ पर एन.एम. लेंगरा जी के। तो हम इन कुछ वहाँ का आदमी लोग से भी बात करें। तो आज दौरे में देखल जाते हैं कि हमारे आदिवासी महासंघ से इतना आदमी में यहाँ पे भीड़ हुई है। तो श्री ममता बनर्जी के इतना आदमी में अनुरोध करते हैं कि उनका मांगे पूरा हो जाए, आदिवासी सादरी कर मान्यता और बहुत कुछ जे है। ब्लॉक डेवलपमेंट तो हो ही जाए, लेकिन कोनो नहीं हुए एखन तक। इसीलिए इतना आदिवासी में हम यहाँ जमा हुए के मान्यता कर लगिन सबके गुहार करत हैं। तो इतने ही है कि आजकल हमारे बागडोगरा एयरपोर्ट में श्री ममता बनर्जी के स्वागत करेंगे, यहाँ बागडोगरा एयरपोर्ट में खड़ा हो। तो धन्यवाद।